मेरा तो ईब न्यू हिसाब आ रही है, काड़ा पेटी ठा लेता ना। अच्छा, ओ हो, चला पड़। चला पड़। फिर उठ जाएगी कोई ना, फिर ये चक्कर कई होया करें। हाँ जी। श्री लक्ष्मी चंद संभाले थी, ना आज्ञा टाले थी रे, लक्ष्मी चंद संभाले थी। एक बाजे भगत वाली तर्ज और आण दो। कौन सी थी? मास्टर जी भी गुनगुनाया करते इसने खूब। कौन सी? हाँ जी ना। मत मरवावे ब्याही नार नै। ओ मांगे राम बुराई करता, तम छत्री हम बाणिया से सहम की हसनाई करता। नहीं, हाँ, बरसा दिया अंकल जी। अरे घणे बरसा रखे, बता रहा, मौका ना ला रहे लॉकडाउन। और आण दो ही वैसी है। ऐसे ही टपकती ही आण दो कती। वो उस आली है, वो बढ़िया सी तो नहीं। हैं? और रेला का तो क्या, हाँ, तो बढ़िया सी। बढ़िया सी मिला। बैरे ते भी सुना दूं के? बैरे ते, आपकी इच्छा है जी। ना, तने कही ना, बैरे ते भी सुना दूंगा मैं। आपने दो तीन बार जिक्र करा ना, मैं तो जहाँ तक कहूँ। ना, ना, रागनी बैरे ते भी मेरे बहुत से। आपकी इच्छा है। जब जिस टाइम वो लड़का रोहतास गुजर गया, रोमा जनावत, उसमें बागों में रुदन मचा रही है। क्या बात। है ना? तो धमकाता माली, ठा दे जा के बेगार नन्नू, तन्नू, वो जब उसने पता चला ना कि ये तो उसका खुद का लड़का गुजर रहा है, हाँ, हाँ। और इस तो बड्डी को चोट नहीं हो सकती। तो उन्होंने बोला, "ओहो, गलती हुई, पर एक काम कर तू, ये रोने से कोई फायदा नहीं है।" के फायदा? जब यो मिट्टी होगी लड़के की, तो क्यों रो है तू? इसका तू कुछ दाह संस्कार का जुगाड़ करी दे, रो मत ना। तो उसको समझाता है। ये बता बोला, हाँ, ये रे तबीयत माने तेरी, तो सुन अर्ज मेरी, रे रोली बतेरी, जरा दिल को थमा तू, रोली बतेरी, जरा दिल को थमा तू। हर सबर कर सबर, ये दुख सबसे जबर, मुझको नहीं थी खबर है इस मुर्दे की माँ तू रे, मुझको नहीं थी खबर इस मुर्दे की माँ तू रे, मुझको नहीं थी खबर इस मुर्दे की माँ तू। हे रे रोवे कब की खड़ी, नैना जल की झड़ी रे, रोवे कब की खड़ी रे, नैना जल की झड़ी, खाली मिट्टी पड़ी, इसको जल्दी उठा तू। क्या बात। खाली मिट्टी पड़ी, इसको जल्दी उठा तू। रे फिरे कब की भरमती, इन बागों में भमती, भमती बेसहारा लाचार। जी। जै ना रोणे से थमती ते इन बागों से जा तू, जै ना रोणे से थमती ते तुम बागों से जा तू। तबीयत माने तेरी सुन अर्ज मेरी, रोली बतेरी जरा दिल को थमा तू। अरे सब्र कर सब्र, ये दुख सबसे जबर, मुझको नहीं थी खबर है इस मुर्दे की माथुर। क्या बात। मुझको नहीं थी खबर है इस मुर्दे। बड़ा बोलो तो बड़ा सांस ले जाए एक बार। ये बोलो। हे रै जी हो रहा सै काल, तेरा मर रहा सै लाल, हे जी हो रहा सै काल, रै तेरा मर रहा सै लाल, डाटै नै दिल की झाल, तन को सोधी में ल्या तू, डाटै नै दिल की झाल, तन को सोधी में ल्या तू। अरे ये दुख मालिक नै भेज्या। जी। ना जाता अंगेजां, अंगेजां माने स्वीकारना। जी। कई बार देखा कोई गहरी नहीं। बज्या काल का नेजा बाला, गम का लेखा तू बज्या काल का नेजा बाला, गम का लेखा तू रै मुझको नहीं थी खबर इस मुर्दे की माँ तू, मुझको नहीं थी खबर है इस मुर्दे की माँ तू। बेशक दुख है तेरे, पर तू मत मरै रै, बेशक दुख है तेरे, पर तू मत मरै, नहीं तो तू भी मर जाएगी रोई गई तो। ना ले गम के भरे, होश मत गवा तू, ना ले गम के भरे, होश मत गवा तू। रै तेरा कौन है पति, जिसकी तू नार सती कर दे पुत्र की गति ऐसी, जुगती बना तू कर दे पुत्र की गति ऐसी, जुगती बना तू, मुझको नहीं थी खबर है इस मुर्दे की माँ तू रै, मुझको नहीं थी खबर इस मुर्दे की माँ तू। श्री लक्ष्मी तनै संभालै थी, ना आज्ञा टालै थी रै लक्ष्मी चंद संभालै थी, रै ना आज्ञा टालै थी। कभी पुत्र को पालै थी, रै दूधी पिला तू। क्या कहने? कभी पुत्र को पालै थी, दूधी पिला तू। रै चुप कियो रो मत, तेरा रोणा गलत। सत बोल गत इसे मंत्र हो को गात। बोला, सत बोल गत इसे मंत्र को गात, मुझको नहीं थी खबर इस मुर्दे की माँ तू रै, मुझको नहीं थी खबर इस मुर्दे की माँ तू। मेरा तो ईब न्यू हिसाब आ रही है, काड़ा पेटी ठा लेता ना। अच्छा, ओ हो, चला पड़, चला पड़, फिर उठ जाएगी कोई ना, फिर ये चक्कर कई होया करें। हाँ जी। नहीं, देख ले, ये इसी ठाटी में ना होता है, हाँ जी। पद्मावत में भी है, जी। ताराचंद में भी याद है, नौटंकी की भी याद है। कितनी बार मैं तुम हास्या करूँ, वो अपने काका को छोरे ने कहा जी, बड़ा हो जाना, मैं जितने तेरे रागनी, इतनी तो मेरे बहरे तबीयत बोल मगा। हाँ, और सै घणी हूँ कहने की, इतनी तो क्या हुआ करो, रागनी तो घणी हो जाए यार, बहरे तबीयत बहुत। अच्छा, और कितने रंग ध्यान है अंकल जी आपके? रंगां का ओड़ कोन्या। जो देसी अपने पुराने हैं। घणे सैं। मतलब कुछां के नाम भी आपके ध्यान है, मतलब वो रंग ना ध्यान है? ध्यान ये तो मैं इसमें मोबाइल में यूट्यूब वाला वो बोल रहा, सोनी पोनी ये देखो ना, वो है मेरे। एक सोनी बोला, वो मेरे तबील भी से अभी है, सोनी है। सुनाऊं? हाँ, सोनी सुनाओ। जिस टाइम पर लड़के पूर्णमल के कत्ल के हो गए ना, कति राजा मारना तैयार है न्यू। तेग लेकर खड़ा हो गया, नुहान नै खड़ी। नून आ गया उसका। तो पूर्णमल ने बोला, कोई ना, मारो। तो एक रागनी है रे। बेशक से सिर तार लियो। हाँ, पूर्ण नहीं थारे कोट में। पूर्ण नहीं थारे कोट में। सुनो। हाँ, सुनाओ, सुनाओ। हाँ, चाहे तेग तै सिर तार ले, पूरण नहीं थारे खोट में, तेग तै सिर तार ले, पूरण नहीं थारे खोट में, चाहे तेग तै सिर तार ले, तो पूरण नहीं थारे खोट में। हे रे 10 वर्ष की स्त्री और 12 बरस के मर्द में, 12 वर्ष के मर्द में हवस काम की होती नहीं, यही फर्क बड़े छोट में, चाहे तेग तै सिर तार ले, पूरण नहीं थारे खोट में, चाहे तेग तै सिर तार लो, पूरण नहीं थारे खोट में। हे रे एक हाथी नै डर के पेड़ से बकरी बैठा ली शीश पे, बकरी बैठा ली शीश पे, वो बच गई अटखेल थी सिंह के निशा की ओट में, चाहे तेग तै सिर तार ल्यो, पूरण नहीं थारे खोट में, चाहे तेग तै सिर तार लो, पूरण नहीं थारे खोट में। हे रे एक तरफ माता पिता, एक तरफ पूरण खड़ा, एक तरफ पूरण खड़ा। हर माता नै कुकर्म रच दिया, बेटा मर गल घोट में, चाहे तेग तै सिर तार लो, पूरण नहीं थारे खोट में, चाहे तेग तै सिर तार लो, पूरण नहीं थारे खोट में। हे रे मान सिंह अपने गुरु की लख्मीचंद ले ले शरण, लख्मीचंद ले ले शरण। हर कदे काया हो जाना हनन इस बेवफा की चोट में, चाहे तेग तै सिर तार लो, पूरण नहीं थारे खोट में, चाहे तेग तै सिर तार लो, पूरण नहीं थारे खोट में। हाँ, हाँ। क्या बात है। बाजी तान। तान बाजी री ते एक बाजे भगत वाली तरह दोहरान दो। कौन सी थी? मास्टर जी भी गुनगुनाया करते इसने खूब। कौन सी? हाँ जी ना। मत मरवावे ब्याही नार नै। ओ मांगेराम बुराई करता, तम छत्री हम बाणिया से, सैम की असनाई करता।